મહાકવિ કાલિદાસ લિટરેચર હોય તો કાલિદાસનું નામ બહુ ટોપ ઉપર આવે છે. મહાકવિ કાલિદાસની વાત છે. નરપત बारहट हड़वेचा राजस्थानी संस्कृति के शोधकर्ता नरपत बारहट हड़वेचा ने एमए बीएड की उपाधि प्राप्त की. जय नारायण विश्वविद्यालय जोधपुर से वे संलग्न है. उनकी विशेष रुचि काज लेखन में है. संस्कृति के प्रवाहों और प्रवाहों को समझने में यत्नशील है. महापुरुषों को नमन करते हुए आपने लिखा है, जिन्होंने देश सेवा की खातिर अपना घर परिवार छोड़कर ऐसो आराम त्याग कर भूखे प्यासे नंगे पांव रहकर देश को गुलामी की जंजीरों से मुक्त कराने के लिए सर्वस्व कुर्बान किया, वे वंदनीय है. महापुरुषों की जीवनियां आपकी प्रसिद्ध कृति है. इस संग्रह में कुल 60 प्रसिद्ध महापुरुषों का जीवन चरित्र अंकित है. प्रसिद्ध जीवनी महाकवि कालिदास के जन्म और परिचय का एवं उनकी प्रसिद्धि साहित्यिक रचनाओं का विवरण है. इस कृति से यह संदेश मिलता है कि किसी बच्चे को बुद्धू मूर्ख मानना नहीं चाहिए, क्योंकि वह मौका मिलते ही हीरे की तरह चमकता है. बराबर. तो कालिदास विશે એવું કહેવામાં આવે છે કે કાલિદાસ જે હતા બરાબર એ એકદમ મૂર્ખ મૂઢ હતા. બરાબર. એટલે કે જે ડાળ ઉપર બેસતા એ જ ડાળને કાપતા. બરાબર. પણ પછી એમના જીવનમાં અમુક એવી ઘટનાઓ થાય છે અને એના પછી એ એવા સાહિત્યનું સર્જન કરે છે જે ઇતિહાસની અંદર અદ્ભુત રીતે વર્ણવેલું છે. બરાબર. તો અહીંયા એ સમજાવવા માંગે છે કે આના ઉપરથી એમ સમજી શકાય કે એક સાધારણ જેને એક કીધું હતું કે શું એક મૂર્ખ બાળક છોકરો કીધું કહેતા હતા. બરાબર બધા એને. પણ એ જ જ્યારે એમને મોકો મળ્યો ત્યારે શું એક મહાન કવિ कालिदास बनी जाए छे. बराबर. आ महाकवि कालिदास की बात है. कालिदास को हम मात्र संस्कृत के एक महाकवि के रूप में जानते हैं. स्वयं महाकवि कालिदास ने अपने विषय में कुछ नहीं लिखा है. हर्षचरित के शुरू में कवि बाण ने कालिदास का उल्लेख किया है. હવે હર્ષચરિત કૃતિ છે બરાબર, એની અંદર કવિ બાણ જે હતા એમણે કાલિદાસનો ઉલ્લેખ मेंशन करेलू है. इससे पता चलता है कि कालिदास बाण से पहले हुए हैं. एक स्थान पर स्वयं कालिदास ने अपने अभिभावक के रूप में विक्रम नाम का उल्लेख किया है. वह कौन सा विक्रम है इस बात का अभी पूरी तरह पता नहीं चल पाया है. फिर भी उन्हीं राजा विक्रमादित्य और राजा भोज का समकालीन मानकर कितनी ही कथाओं का नायक बनाया गया है. विभिन्न भाषाओं में पहेलियों और लोक कथाओं में उनकी विद्वता, कविता और चमत्कारिक प्रसंगों का वर्णन मिलता है. जन्म और परिचय. હવે કાલિદાસના આપણે એમના જન્મ અને એમનો પરિચય બંને જોઈએ કે કાલિદાસ કઈ રીતે એમનો ક્યાં જન્મ થયેલો. બરાબર. જે આ અહીંયા નરપત બારહટ હડવેચાએ લખીને બતાડેલું છે આપણને. બરાબર. એ વાંચીએ. એમનો જન્મ આપેલો છે અને બીજું શું આપેલું છે? પરિચય. તેમના વિશે શું આપણને ઇન્ફોર્મેશન આપેલી છે. कुछ विद्वानों ने कालिदास का जन्म 365 ईस्वी सन तथा निधन 445 ईस्वी सन माना है. कालिदास का जन्म 365 ईस्वी सन तथा निधन 445 ईस्वी सन माना है. महाकवि कालिदास के जन्म स्थान के बारे में ठीक ठीक पता नहीं चलता. ठीक ठीक तो हमें क्या कोई वस्तु परफेक्ट तो खबर ना पड़े, पर थोड़ो अंदाजा प्रमाणे આપણે જોઈ શકીએ. कुछ विद्वानों ने उनका जन्म स्थान उज्जैनी वर्तमान उज्जैन माना है, जो सही लगता है, क्योंकि मेघदूत में स्वयं कवि ने उज्जैनी को विशेष दर्शनीय कहा है और
लंबा रास्ता पड़ने पर भी उधर जाने के लिए बादल से अनुरोध किया है। तो 365 અને 445 ઈસવીસન એમનું जन्म અને નિધનની વાત કરેલી છે, બરાબર। महाकवि कालिदास के जन्म के स्थान के बारे में कुछ ठीक ठीक पता नहीं है। कुछ विद्वानों ने उनका जन्म स्थान उज्जयिनी वर्तमान उज्जैन माना है। अमुक विद्वानों એવું એ રીતે આપણને કીધેલું છે કે એમનો ક્યાં હશે જન્મસ્થાન उज्जयिनी એટલે કે વર્તमान उज्जैन, जो सही लगता है क्योंकि मेघदूत में स्वयं कवि ने उज्जयिनी को विशेष दर्शनीय कहा है और लंबा रास्ता पड़ने पर भी उधर से जाने के लिए बादल से अनुरोध किया है। रास्तो केवो है लांबो, बराबर। तेम छता उधर से जाने के लिए बादल से अनुरोध किया। उज्जयिनी में उन दिनों राजा विक्रमादित्य का राज्य था। साहित्य और कला की उन्नति चरम सीमा पर पहुंची थी। राजा विक्रमादित्य ने अपने नाम से ही विक्रम संवत चलाया था। અને નામથી શું ચલાયેલું? विक्रम संवत। समय समय पर उन्होंने सोने के जो सिक्के चलवाए थे उनसे उनके राज्य काल का ठीक ठीक पता चलता है। विक्रमादित्य के शासनकाल में जितना वैभव देश में था, जितनी साहित्य तथा कला की उन्नति हुई थी, उतनी कभी नहीं हुई। एक से बढ़कर एक कवि, साहित्यकार और वैज्ञानिक इस युग में उत्पन्न हुए। राजा विक्रमादित्य स्वयं साहित्य और संगीत के अच्छे जानकार थे। संस्कृत भाषा की उन्नति भी इस काल में ही अधिक हुई। तो આખો આ જે પેરેગ્રાફ છે એની અંદર આપણને શાના વિશે બતાડેલું છે? વિક્રમાદિત્યનો જે ટાઈમ ઇન્ટરવલ હતો, બરાબર, એના વિશે આખી ઇન્ફોર્મેશન આપેલી છે કે વિક્રમાદિત્યનો જે ટાઈમ ઇન્ટરવલ હતો એમાં શું હતું कि उज्जैनी में उन दिनों राजा विक्रमादित्य का राज्य था। वहां की प्रजा सब प्रकार से सुखी थी। कोनी साहित्य और कला की उन्नति चरम सीमा पर पहुंची थी। साहित्य और कला, बराबर, लिटरेचर અને આર્ટ એ બંને ચરમ सीमा ઉપર ત્યારે હતા। राजा विक्रमादित्य ने अपने नाम से ही विक्रम संवत चलाया था, बराबर। અને આપણે જે વિક્રમ संवत જોઈએ છે એ અહીંથી સ્ટાર્ટ થયેલું, बराबर, विक्रम संवत। समय समय पर उन्होंने सोने के जो सिक्के चलवाए थे उनसे उनके राज्यकाल का ठीक ठीक पता चलता है, बराबर। तो ठीक ठीक આપણને અંદાજો લાગી જાય છે। શું અંદાજો લાગી જાય છે? એ જ્યારે હિસ્ટ્રીને આ બધા જે રિસર્ચ કરતા હોય, બરાબર, તો ત્યાં એમને આ બધા જે ટોપિક્સ આપેલા હોય એના ઉપરથી એમને શું થતું હોય? આઈડિયા આવે, બરાબર, કે હા આ રીતેનું કંઈક હશે। તો विक्रमादित्य के शासनकाल में जितना वैभव था, जितना साहित्य तथा कला की उन्नति हुई थी, बराबर, साहित्य અને કલાની વાત કરેલી છે, बराबर, उतनी कभी नहीं हुई। एक से बढ़कर एक कवि, साहित्यकार और वैज्ञानिक इस युग में उत्पन्न हुए। राजा विक्रमादित्य स्वयं साहित्य और संगीत के अच्छे जानकार थे। राजा विक्रमादित्य तो પોતે જ લિટરેચર અને મ્યુઝિકના એટલા શું કહેવાય જાણકાર હતા, બરાબર, એ ખાસી રીતે એમને એનું નોલેજ હતું। संस्कृत भाषा की उन्नति भी इस काल में ही अधिक हुई। अपने पूर्व जीवन में बुद्धू माने जाने वाले कालिदास विक्रमादित्य के दरबारी कवियों में सर्वश्रेष्ठ थे, बराबर। तो જેટલા બી કવિઓ હતા એની અંદર સર્વશ્રેષ્ઠ કવિ કોણ હતું? कालिदास। कालिदास के अतिरिक्त 8 और कवि भी दरबार में थे जो नवरत्न कहलाते थे, बराबर। तो राजा હોય તો રાજા એવી રીતે આવા રત્નો, નવરત્નો એવી રીતે રાખતા હતા, બરાબર। તો કાલિદાસની વાત છે તો કાલિદાસ જે હતા એ જે વિક્રમાદિત્યના જે દરબારી કવિઓ હતા, બરાબર, તો રાજા હોય તો મંત્રી હોય, કવિઓ હોય, બધા બેઠા હોય બેઠકમાં, તો એવી રીતે એની અંદર આ કાલિદાસ જે હતા એ સર્વશ્રેષ્ઠ કવિ હતા।
कालिदास के विषय में कहा जाता है कि वे युवावस्था तक निरक्षर थे। बराबर, युवावस्था बराबर એટલે જવાની, નિરક્ષર ઇલિટરેટ, લખતા વાંચતા આવડતું નતું તો બહુ મોટી વાત થઈ કહેવાય। બરાબર, લખતા વાંચતા જ ના આવડે પછી કવિ કઈ રીતે બની શકે? बराबर। तो कालिदास के विषय में कहा जाता है कि वे युवावस्था तक निरक्षर थे, जिस डाल पर बैठते उसे ही काटते थे। निरक्षर होने पर भी वह इतने विद्वान और महाकवि किस तरह बन गए, इसकी भी एक बड़ी विचित्र और रोचक कहानी है। बराबर, तो कहानी छे बराबर, कोई वस्तु एम ने एम ना थाय, एक झटको लागे અને झटकाથી જે आग उत्पन्न थाय ने आग उत्पन्न थी एक व्यक्तित्व निर्माण થઈ જાય। बराबर, तो શું झटको लागे છે એમને? उन दिनों शारदानंद नाम के एक राजा थे। उनकी एक गुणवती और विद्वान पुत्री थी जिसका नाम विद्योतमा था। वो बहुत सुंदर और रूपवती भी थी। उसके रूप, गुण और ज्ञान की प्रशंसा दूर दूर के देशों तक फैली हुई थी। विद्योतमा को अपने रूप, गुण और ज्ञान का बड़ा घमंड था। अपने विवाह के संबंध में उसने एक घोषणा कर रखी थी कि जो उसे शास्त्रार्थ में हरा देगा उसी के साथ वह अपना विवाह करेगी। उसकी इस घोषणा की जानकारी जैसे जैसे पास पड़ोस के देशों तक पहुंचती गई, वहां वहां के विद्वान तथा पंडित विद्योतमा के शास्त्रार्थ करने के लिए आने लगे। लेकिन विद्वान या पंडितों को बड़ी ग्लानि का अनुभव हो रहा था और वे इसका बदला लेने का उपाय सोचने लगे। विद्वानों और पंडितों ने मिलकर तय किया कि विद्योतमा का विवाह किसी मूर्ख से करवा दिया जाए तो इसका घमंड टूट जाएगा और वे अपने अपमान का बदला भी ले सकेंगे। अतः अब वे सब एक ऐसे मूर्ख की तलाश में रहने लगे। संयोग से उन्हें एक दिन ऐसा ही मूर्ख युवक मिल गया। वह पेड़ की जिस डाल पर बैठा था उसे ही काट रहा था। पंडितों तथा विद्वानों को लगा कि उससे बड़ा मूर्ख और कौन होगा, इसलिए पंडितों ने उसे पेड़ से नीचे उतारा और समझा बुझाकर एक सुंदर राजकुमारी से उसका विवाह करा देने की बात कहकर तथा लालच देकर अपने साथ चलने को राजी किया। पंडितों ने उस मूर्ख युवक को यह बात अच्छी तरह समझा दी कि वह वहां कुछ नहीं बोलेगा और गूंगा बना रहेगा, नहीं तो उसका विवाह नहीं होगा। वह मूर्ख युवक बड़ा खुश हुआ। उससे पंडितों की बात मान ली और उनके द्वारा दिए गए अच्छे अच्छे कपड़े पहन लिए। पंडित उसे विद्योतमा के पास शास्त्रार्थ के लिए ले गए। राजकुमारी विद्योतमा को उस मूर्ख युवक का परिचय देते हुए पंडितों ने बताया कि ये हमारे गुरु है और बहुत बड़े विद्वान है, शास्त्रों के जानकार है, आपके साथ शास्त्रार्थ करने आए हैं, लेकिन उन दिनों मौन व्रत चलने के कारण ये संकेत से ही शास्त्रार्थ करेंगे। विद्योतमा पंडितों की यह छल भरी बात नहीं समझ सकी और शास्त्रार्थ के लिए तैयार हो गई। उसने युवक को एक उंगली दिखाई जिसका भाव था कि ईश्वर एक है। उस मूर्ख युवक ने समझा कि यह मेरी एक आंख फोड़ डालना चाहती है। उसने 2 उंगलियां दिखाते हुए उसकी दोनों आंखें फोड़ डालने का संकेत किया। पंडितों ने इस संकेत का अर्थ विद्योतमा को समझाते हुए कहा, आपके प्रश्न के उत्तर में हमारे गुरु जी का कहना है कि ईश्वर और जीव 2 है।
બરાબર. એટલે શાસ્ત્રાર્થ એને એટલે જે કોણ હતું, નામ શું હતું? શારદાનંદની પુત્રી વિદ્યોતમા. વિદ્યોતમાને જ્ઞાન હતું, રૂપ હતા, ગુણ, એટલે ઘમંડ 7મા આસમાને પહોંચી ગયો કે હવે મારા જેવું તો કોઈ છે જ નહીં. બરાબર. એટલે બીજા સાથે રિસ્પેક્ટથી વાત ના કરે, એવું બિહેવ, મતલબ ઘમંડ આવી ગયો એટલે પછી ઘમંડમાં તો વ્યક્તિ કેવું બિહેવ કરે, બરાબર. તો એના જેવું એમનું બિહેવિયર ચાલતું હતું. તો ત્યાં જ પેલા જે બી એમના જે દરબારીમાં જે બી બીજા બધા વિદ્વાનો હતા, બધા કે કામને બહુ હવે ઘમંડ આવી ગયો છે, હવે આપણે કંઈક કરવું પડશે કે ઘમંડ તૂટે એમનું, બરાબર, જાગી જાય. તો શું કરે છે કે પછી એ લોકો એવા વ્યક્તિની શોધવામાં આવે કે બહુ જબરદસ્ત મૂર્ખ માણસ હોય, એકદમ મહા મૂર્ખ હોય. તો પછી એમને રસ્તામાં એક વ્યક્તિ એવો મળે છે, બરાબર, કે જે કેવો હોય છે, ઝાડ ઉપર બેઠો હોય, એક ઝાડ કાપતો હોય. હવે આને પછી લોકો લાલચને એવું બધું આપે છે કે ભાઈ તારા લગન બગન થઈ જશે, એ બી રાણી જોડે થશે તારા લગન, તો બરાબર, તું તારે કંઈ કરવાનું નહીં, તારે જઈને ખાલી બેસી રહેવાનું, બરાબર, બાકી બધું અમે સંભાળ, તારે મૂંગા રહેવાનું, તારે બોલવાનું. તો પછી એને લઈ જાય છે અને પછી તો જે ત્યાં બેસે છે ને પેલા લોકો તો આખું બધું બદલી કાઢે છે કે આને આમ કરાવી દો, આને આમ કરાવી દો, આને આમ કરાવી દો, બરાબર. તો એવી રીતે એનો મતલબ બદલી કાઢે. તો પહેલો જ સવાલ જે હોય છે, પહેલામાં પેલી રાજકુમારી શું કરે છે, એક ઉંગલી, એટલે એનો કહેવાનો મતલબ એમ હોય છે કે ઈશ્વર એક છે, બરાબર. તો પછી પેલો સમજે છે શું આખું, હા બરાબર, એ આખું ઊંધું સમજી જાય છે. તો પછી એ જ્યારે આખું ઊંધું સમજે છે તો એ એની રીતે જવાબ આપે છે બે. પહેલા પછી પાછો એનો ઇન્ટરપ્રિટ કરી કાઢે છે અને એને પાછું કહે છે કે ના, બે નહીં શું, અરે એક નહીં શું, બે, એટલે ઈશ્વર અને જીવ શું છે, બે છે, બરાબર. પછી શું થાય છે, इस बार राजकुमारी विद्युतमा ने 5 उंगलियां दिखाकर 5 तत्वों का संकेत किया. कितना? 5. उस मूर्ख ने समझा कि वह मेरे मुंह पर तमाचा मारने का संकेत कर रही है. उसने मुट्ठी बांधकर तमाचे का जवाब गुस्से से देने का संकेत किया. पंडितों ने इस बार भी विद्युतमा को इस संकेत का अर्थ बताते हुए कहा, आपने 5 उंगलियों से 5 तत्वों का संकेत किया था, लेकिन हमारे गुरुजी का कहना है कि 5 तत्वों से मिलने से ही सृष्टि का निर्माण होता है, अलग अलग रहने में नहीं. तो રાજકુમારી 5 આંગળ 5 બતાડે છે, બરાબર. એટલે 5 નો મતલબ શું કહે છે, 5 તત્વો, બરાબર. જે 5 તત્વોથી આપણું શરીર આખું બ્રહ્માંડ બનેલું છે, બરાબર. તો 5 તત્વોની વાત કરે છે. તો પછી પેલો ઊંધું સમજી જાય છે. શું સમજે છે, કામ અને તમાચો માટે. પેલા લોકો જે હોય છે પાછું આખું એ શું કરી કાઢે છે, એને અલગ રીતે કે ના શું છે, તો आपने 5 उंगलियों से 5 तत्व का संकेत दिया, लेकिन हमारे गुरुजी का कहना है 5 तत्व मिलने से ही सृष्टि का निर्माण होता है. 5 5 मળી જાય એટલે સૃષ્ટિનું નિર્માણ થાય, अलग अलग रहने में नहीं. इस तरह उपरोक्त शास्त्रार्थ में विद्युतमा ने उस मूर्ख युवक से अपनी हार मान ली और दोनों का विवाह धूमधाम से पंडितों ने करवा दिया. एक दिन की बात है, एक ऊंट की बोली सुनकर वह मूर्ख युवक अपना मौन व्रत भूलकर यकायक बोल उठा, उट्र उट्र. પેલી તો જ્ઞાનનો ઘમંડ હતો બરાબરનો કે હું તો આટલું બધું જાણું, હું તો આમ, હું તો તે, બરાબર. उसको बोलते सुनकर विद्युतमा चौंक उठी. उसे पता चला कि उसका पति कोई विद्वान पंडित नहीं बल्कि एक बहुत बड़ा मूर्ख है. पंडितों की छल भरी बातों का अर्थ अब उसकी समझ में आ गया. विद्युतमा को बहुत मानसिक दुख पहुंचा और उसने अपने महल में कालिदास के प्रवेश पर रोक लगा दी और द्वार बंद कर लिए. कठोर उपासना से उसे मां काली का वरदान प्राप्त हुआ और उसे काली का दास होने के कारण कालिदास नाम प्राप्त हुआ. शीघ्र की कालिदास
सारी विधाओं को सीख कर प्रवीण हो गए અને પછી તો શું રાજનીતિ, શું ધર્મશાસ્ત્ર, શું साहित्य, બધાના ભૂક્કા બોલાવી દીધા। साहित्य, धर्मशास्त्र, साहित्य का अच्छा ज्ञान प्राप्त कर वह फिर से विद्योत्तमा के पास लौटे। द्वार तब भी बंद था। कवि ने अपने विद्वान होने का प्रमाण स्वरूप संस्कृत में द्वार खोलने के लिए विद्योत्तमा से प्रार्थना की। अनावृत कपाट द्वार देही। अंदर से पत्नी विद्योत्तमा ने पूछा, अस्ति कसिचद वागिवशेषः। तो संभव मेघदूत रघुवंश की रचना सुनाई। विद्योत्तमा को जब उनके पंडित होने का विश्वास हो गया कि भैया तो वो पंडित है, तो उसने द्वार खोलकर महाकवि का स्वागत किया। कालिदास को हर क्षेत्र का गहरा अनुभव था। प्रकृति का जैसा वर्णन उनके साहित्य में मिलता है वैसा कहीं नहीं मिलता। बराबर। એટલે અહીંયા કયો ઝટકો લાગે છે અમને? અપમાન, ઇન્સલ્ટ ઇઝ વેરી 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 ડેન્જરસ। બરાબર। તમને બદલવા માટે મજબૂર કરી કાઢે। બરાબર। ઇન્સલ્ટ એટલી ખતરનાક હોય। બરાબર। જે ચાણક્યને ઇન્સલ્ટ થયેલી કોણે કરી? ધનાનંદે। કે ધનાનંદે ચાણક્યને ઇન્સલ્ટ કરી કાઢેલી કે એને શું કહેવાય બહાર કાઢી મૂકેલો। તો પછી ત્યારે એણે પછી પ્રતિજ્ઞા લીધી કે જ્યાં સુધી તારું રાજ્ય ખતમ નહીં કરી દઉં ત્યાં સુધી અને બીજા કોઈ એવા રાજાને નહીં બેસાડું કે જે બહુ જ યોગ્ય હશે ત્યાં સુધી હું શિખા બાંધીશ નહીં। બરાબર। અને પછી એ ચાણક્ય બને છે। એ ચાણક્ય જે આનું પછી બધું બરબાદ કરી કાઢે છે। એવી રીતે કાલિદાસ છે તો કાલિદાસનો જે આવેશ છે એ આવેશ કહો, ઇન્સલ્ટ કહો। બરાબર। જેનાથી એનું બધું જે સાધના આપેલી છે કે કાલિદાસ તો શું કરે છે? કાલી મહાકાલીની સાધના કરે, કઠોર ઉપાસના। એટલે એમ કહી શકાય કે એના પછી એ અભ્યાસમાં એટલા બધા લાગી જાય છે। બરાબર। કે પછી એ રાજનીતિ, ધર્મશાસ્ત્ર, સાહિત્ય આ બધાનું નોલેજ ગેઇન કરે છે। અને કાલિદાસ વિશે પછી કીધેલું છે અને એમને કઈ કઈ કૃતિઓ લખેલી છે? આમાં તો 7 છે પણ આમાં આપેલી છે કુમાર સંભવ, મેઘદૂત, રઘુવંશ। બરાબર। તમે આર્ટ્સ લો એટલે તમારા બધી વાંચ સમજાય તમને કે ભાઈ કે એની અંદર કુમાર સંભવની વાત થયેલી છે, મેઘદૂત છે, રઘુવંશ છે। બરાબર। આ બધી વાંચો એટલે તમને અલગ જ દુનિયામાં લઈ જાય। कालिदास को हर क्षेत्र का गहरा अनुभव था। प्रकृति का जैसा वर्णन उनके साहित्य में मिलता है वैसा कहीं नहीं मिलता। उन्हें प्रकृति के बिना मनुष्य जीवन अधूरा दिखाई पड़ता है। कालिदास की उपमाएं विश्वविख्यात है। उनकी कोई तुलना नहीं, उसका कोई जोड़ नहीं। चरित्र चित्रण में भी महाकवि कालिदास की तुलना नहीं की जा सकती। उनकी कोई बराबरी नहीं कर सकता। उसके पात्रों का व्यक्तित्व अपनापन लिए रहता है। बराबर। एना जे तमे वाचो आ बधी कुमार संभव छे, मेघदूत छे, रघुवंश छे। बराबर। तो तमने लागे के ना भैया हाँ इंटरेस्टेड। बराबर। तो अने कीधेलुं छे के उसके पात्रों का व्यक्तित्व अपनापन लिए रहता है। हर बात बड़ी ही स्वाभाविकता से उपस्थित होती है। कालिदास अपने काव्य तथा नाटक के द्वारा बार बार यही बताना चाहते हैं कि राजा प्रजा का शासक ही नहीं उसका रक्षक और पिता भी है। बराबर। तो राजा જ્યારે બનો છો બરાબર તો રાજા માટે લખેલું છે। અત્યારે તો રાજાશાહી નથી બરાબર પણ પહેલા હતી। તો કહે છે કે રાજા એટલે કોણ? રાજા પ્રજાનો શાસક નહીં, રક્ષક કહેવાય, પિતા। બરાબર। એટલે એણે બીજા માટે જીવન अर्पित કરવું જોઈએ। उन दिनों समाज में नारी का क्या स्थान था इस बात का पता भी हमें कवि कालिदास की रचनाओं में मिलता है। એટલે જાગૃત થઈ ગયા ત્યાંથી। बराबर। समाज में नारी को सम्मान और श्रद्धा की दृष्टि से देखा जाता था और उसे नृत्य, संगीत, चित्रकला आदि की भी शिक्षा दी जाती थी। महाकवि कालिदास के 7 प्रमुख ग्रंथ है। बराबर। पहलू कीधुं ना 7 है तो 7 प्रमुख ग्रंथ लख्या। केटला? 7। उनमें से पहला ग्रंथ है ऋतु संहार। यह एक उत्तम काव्य है। इसमें कालिदास ने अपनी सूक्ष्म दृष्टि का परिचय दिया है। ऋतुओं का तथा प्रकृति का जितना सुंदर चित्रण काव्य में है उतना कालिदास के अन्य ग्रंथों में नहीं है। बराबर। तो
જે રીતે એમણે આખું નિરીક્ષણ કરેલું છે કે ઋતુઓ કઈ રીતે બદલાય છે એના વિશે આખું લખેલું છે. માલવિકાગ્નિ મિત્ર ऋतु संहार, પછી બીજું કયું છે मालविकाग्नि मित्र. कालिदास का दूसरा ग्रंथ और पहला नाटक है. उसमें 5 अंक और विदिशा के राजा अग्निमित्र तथा विदर्भ की राजकुमारी मालविका की प्रेम कथा है. तीसरा ग्रंथ विक्रमोर्वशीयम कालिदास का दूसरा नाटक है. इसमें 5 अंक है तथा महाराज पुरुरवा और उर्वशी की प्रेम कथा का चित्रण किया गया है. कुमार संभव का काव्य है और इसमें शिव पार्वती के विवाह से लेकर कुमार कार्तिकेय के जन्म और उसके द्वारा तारकासुर के वध की कथा वर्णन है. मेघदूत कालिदास का 5वां ग्रंथ है. यह भी एक खंड काव्य और इसके शुरू में कालिदास ने बादल को दूत बनाकर कुबेर की नगरी अलकापुरी तक का मार्ग बताया. इसके उत्तरार्ध में यक्ष ने अपनी विरहिणी प्रिया को पहचानने के उपाय मेघ को बताए हैं और अपना संदेश दिया. इस काव्य में वर्षा काल और विरह का वर्णन खूब निखरा है. इसमें भारत के भूगोल की भी अच्छी जानकारी दी गई है. बराबर. तो पहलू શું કીધેલું છે માલવિકા પહેલું ઋતુ સંહાર કીધેલું છે. બરાબર. ઋતુ સંહાર ની અંદર શું બતાડેલું છે કે એમણે જે બી સીઝન્સ છે તો એ સીઝન નું ઓબ્ઝર્વેશન નિરીક્ષણ કરેલું છે આખું. બરાબર. કે કઈ સીઝન ઋતુઓ વિશે. બરાબર. આપણે તો એટલું નિરીક્ષણ ક્યારે થાય જ્યારે તમે બહુ અલર્ટ હોવ ત્યારે તમે એટલું નિરીક્ષણ કરી શકો. બરાબર. બાકી તો તમને ખબર ના પડે ભાઈ શિયાળો છે આ છે. બરાબર. તો એ નિરીક્ષણ કરેલું છે. પછી બીજું છે માલવિકાગ્નિ મિત્ર. તો માલવિકાગ્નિ મિત્ર જે છે બરાબર નામ યાદ રાખવાના. પહેલું કયું છે ઋતુ સંહાર. બરાબર. અને એના પછી કયું છે માલવિકાગ્નિ મિત્ર. ઋતુ સંહારમાં શાની વાત થયેલી છે બધી સીઝન્સ ની. બરાબર. પછી માલવિકાગ્નિ મિત્ર છે ને એના 5 એ નાટક છે એક. બરાબર. નાટક છે અને 5 અંક છે એની અંદર. और विदिशा के राजा अग्निमित्र तथा विदर्भ की राजकुमारी मालविका. बराबर. मालविकाग्नि मित्र એટલે માલવિકા કોણ છે એમાં રાજકુમારી છે. બરાબર. તો એ માલવિકાની પ્રેમ કથા છે. માલવિકા વિદર્ભ की राजकुमारी मालविका એની રાજા અગ્નિમિત્ર. રાજા અગ્નિમિત્ર અને રાજકુમારી માલવિકા બંનેના નામ યાદ રાખવાના છે. બરાબર. राजा क्या है विदिशा. विदिशा के राजा अग्निमित्र तथा विदर्भ की राजकुमारी मालविका की प्रेम कथा है. तीसरा ग्रंथ विक्रमोर्वशीयम. और विक्रमोर्वशीयम जे छे बराबर ए बीजू नाटक छे. पहलू ऋतु संहार, बीजू मालविकाग्नि मित्र. बराबर. અને ત્રીજું વિક્રમોર્વशीयम. હવે વિક્રમોર્વशीयम છે ઋતુ સંહાર શું છે પણ એ નાટક નહીં કાવ્ય છે. નાટક અને કાવ્ય બંનેમાં ફરક હોય. બરાબર. વિક્રમોર્વशीयम એ નાટક છે તો એની અંદર એમાં બી પાછા 5 અંક છે અને એની અંદર પાછું મહારાજ પુરુરવા ઓર ઉર્વશી બંને નાટકમાં પ્રેમ કહાની જ આપેલી છે. માલવિકાગ્નિ મિત્રમાં માલવિકા અને અગ્નિમિત્ર. માલવિકાગ્નિ મિત્ર તો માલવિકા અને અગ્નિમિત્ર બંનેનું માલવિકાગ્નિ મિત્ર અત્યારે કરે છે ને બધા શોર્ટ ફોર્મ બનાવ્યું તો એ માલવિકાગ્નિ મિત્ર. એ જ રીતે વિક્રમોર્વशीयम. વિક્રમ ઉર્વશીયમ. બરાબર. તો ઉર્વશી પણ નામ આના મહારાજા છે પુરુરવા. બરાબર. પુરુરવા. વિક્રમ લખીને ના આવતો નતર મિસમેચ થઈ જશે. બરાબર. બીજી જગ્યાએ પીડાઈ જશે. તો પુરુરવા ઉર્વશી की प्रेम कथा का चित्रण है. અને પછી છે કુમાર સંભવ. આ કાવ્ય છે. कुमार संभव શું છે કાવ્ય છે. और इसमें शिव पार्वती के विवाह से लेकर कुमार कार्तिकेय के जन्म और उसके द्वारा तारकासुर के वध तक की कथा का वर्णन है. अब कुमार संभव ની અંદર શું આપેલું છે शिव पार्वती के विवाह એમનું આખું જે મેરેજ નું છે. બરાબર. એની અંદર પછી કાર્તિકેયનો જન્મ થાય છે અને એના પછી તારકાસુર के वध तक की कथा का वर्णन है. मेघदूत कालिदास का 5वां ग्रंथ है અને પછી શું છે મેઘદૂત. હવે મેઘદૂત શું છે 5મો.
મેઘદૂત એક ખંડ કાવ્ય છે, બરાબર. ઋતુસંહાર કાવ્ય છે, कुमार संभव काव्य છે અને मेघदूत એ भी काव्य છે. और इसके शुरू में कालिदास ने बादल को दूत बनाकर कुबेर की नगरी अलकापुरी तक का मार्ग बताया है, बराबर. આની અંદર શું બતાડેલું છે? મેઘદૂત, એની અંદર વાદળ, મેઘ એટલે વાદળ, એટલે વાદળને એમણે દૂત બનાયા છે અને વાદળને કુબેર નગરી અલકાપુરી, બરાબર. કુબેરની નગરી કેવી છે એ કાલિદાસનું હું તને મોકલીશ, જૂનું છે, મૂવી જોઈએ એટલે એની અંદર ગીત છે કે એની અંદર આખું બતાડેલું છે કે વાદળના ઉપર ગીત બનાવેલું છે, બરાબર. તો એના વિશે બતાડેલું છે. इसके उत्तरार्ध में यक्ष ने अपनी विरहणी प्रिया को पहचानने के उपाय मेघ को बताए हैं और अपना संदेश दिया है. इस काव्य में वर्षा काल और विरह का खूब वर्णन खूब दिखाया है. इसमें भारत के भूगोल की भी अच्छी जानकारी दी गई है. भारत के भूगोल की भी अच्छी जानकारी दी गई है. અને એનો પછી છે રઘુવંશ મહાકાવ્ય. ખંડકાવ્ય અને મહાકાવ્ય બંને અલગ. ખંડકાવ્ય કયું છે? मेघदूत. અને रघुवंश महाकाव्य. कवि कालिदास ने रघुवंश की कथा कहने से पहले ही कह दिया, कहाँ सूर्य से उत्पन्न हुआ यह वंश, कहाँ मोटी बुद्धि वाला. मैं तिलकों सी छोटी बनी सी छोटी नाव लेकर अपार समुद्र को पार करने की बात सोच रहा हूँ. सूर्यवंश के दिलीप से लेकर कुश और उनके उत्तराधिकारियों तक की कथा रघुवंश में है. અને પછી જે महाकवि कालिदास का 7वां और सर्वोत्कृष्ट ग्रंथ है अभिज्ञान शाकुंतलम. આ ગ્રંથ વાંચવાનો, બરાબર. શું છે? અભિज्ञान शाकुंतलम. यह उनका तीसरा नाटक और उसमें 7 अंक. अभिज्ञान शाकुंतलम સૌથી મોટો, કારણ કે એની અંદર 7 અંક આપેલા છે. આ નાટક છે, બરાબર. નાટક 2 છે. કયા કયા છે? નાટક 3 છે. માલવિકાગ્નિમિત્ર, વિક્રમોર્વશિયમ, બરાબર. એ બંનેમાં 5-5 અંક આપેલા છે. અને એક આયુ અભિज्ञान शाकुंतलम, એમાં કેટલા આપેલા છે? 7 અંક આપેલા છે, બરાબર. महाकवि ने इस नाटक में राजा दुष्यंत और शकुंतला की कथा कही. इस तरह महाकवि कालिदास आज भी हमारे संस्कृत साहित्य में अमर है. उनकी रचनाओं में तत्कालीन साहित्य, शासन और राजनीति, समाज, जनविश्वास, भूगोल, ललित कला, स्थापत्य आदि सभी की झलक मिलती है, बराबर. तो आज है महाकवि कालिदास विषय. खबर पड़ेगी तो केवी रीते एक मूर्ख महाकवि कालिदास बने છે. એટલે પોતાને ક્યારે અંડર એસ્ટિમેટ કરવાના નહીં, બરાબર.